अरे जहिया से कैलू हमरा से गद्दारी वही दिन से शुरू हो गई है चौहान जी के रंगदारी। हम तो डरिला बस जो एगो नाम से एगो भगवान से आज देख के उठो तारू काले लाइन पर आ जेबू ई चौहान जी के टोला हो करे जा राइफल के नोक पर टंगा जेबू। हम जिंदगी जीते हैं शान से तभी तो लोग चलते हैं चौहान के नाम से। जय चौहान। सुन बोला देखो तनी कौन साला छू के देखा दे की जौन काल ना कैलू उ आज करबू और चौहान जी से दिलवा लगा लो करे जा रानी बन के राज करबू। चौहान जी से दिलावा लगा लो ये बबुनी राज करबू हो। जहिया तू आजीव रडार में बचे के ना मिली मौका पूरा खानदान में एक नाम सुनाई बेटा चौहान जी के लड़का ठोका बुझाइल। बकिया बिरादर खाली भोकेला चौहान जी के लइका ठोका।